प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास महाराज काशी में निवास करे हे, अउ काशी में निवास करे हे ना, तब रामलीला देख के रात के आत रहय। काशी करा गली हे ना, आज भी सकरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान नान सकरा गली, अउ सकरा गली में आथे आधा रात के, त चार झन चोर मन हा एती ल भागत जात रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दौड़त जात रहय त तुलसीदास ला, हाँ, धक्का मार दिन ददा। वो कथा सुन के आत रहय रामलीला देख के बिचारा। अब एती ल चार झन चोट्टा मन जात हे, भड़ाक ले टक्कर होइस नी, चारों झन एती गिर गे, तुलसीदास ओती गिर गे, चार झन रहय चोर ते मन, "कोन रे हमला धक्का मार?" अउ अपने मन छपा हे हजारहा मन। दौड़त तो ये मन रहिन का? कइसे? चार झन गिर गे, तुलसीदास उत्तान फेंका गे। तुलसीदास कथे, "भगवान, ये आधा रात के दौड़त हे, मतलब जरूर दार में काला बरी मसाला हे।" कइसे? "कोन रे हा?" अइसे किहिस नी, तुलसीदास कथे, "मन चार झन हे।" अब इहाँ गड़बड़ नी बने। तुलसीदास कथे, "हाँ, तुमन हरो तिसने महूं हरों भइया," किहिस ओ। चोरहा मन कथे, "हमन तो चोट्टा हन।" अब ये कहाथे, "तुमन हरो तइसने महूं हरों," मतलब यहू चोर हे कहा। देख, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। जइसे अपन रथे ना, तइसने आदमी दूसरा बर तुलना करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हा चोर हन। अब ये कहाथे, "तुमन हरो तइसने महूं हरों," कहिके, मतलब यहू चोर हे। त हमन हरन तइसने तहू हरस जी, कथे हव, त के झन के गैंग हे? तुलसीदास समझ गे, बस, इमन चोट्टा च हे ददा, अउ उसने महूं ल समझत हे। तुलसीदास कथे, "हम एके झन रथन, त एके झन कइसे चोराबे भइया? एक काम कर, हमर टीम में शामिल हो जा," किहिस ओ। चोट्टा मन हा तुलसीदास ला, एती ल देख ना वो, मन तेल देखथस। आजे भर तो हे, तहन तो सान के हमन मुंह टार देबो इहां। कम से कम ध्यान ला कथा म देव दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमन चोर हन किहिस तब तुलसीदास ला कथे, "ते हमर गैंग में शामिल हो जा।" हव। अब ले भई का होही किहिस, शामिल हो गे गा। पांच झन रहय, अंधियार के बाद। कइसे? त एक काम कर, ते नावा अस, हमन चोराथन, ते आइडिया ल नी जानत ते। त एक काम करबे, हमन चार झन काकरो घर में खुसरबो ना, त ते गेट में रखवार रबे, एको झन आदमी मिलही तहन सीटी मारबे, अउ सीटी मारबे तहन सब्बो झन भागबो, अउ इल्ली भांठा मैदान में सकलाबो। कथे, "हव भइया," किहिस ओ। तुलसीदास कथे, "दोकहा मोर रहत ले तुमन चोरी करहू रे?" अइसे कहाथे ओ। जइसे चारों झन खुसरे, इमन तो चोर हे ददा। हव, जइसे खजाना म रुपया पइसा ल धरे ल धरत रहय, सर्र के सीटी मार दे गा तुलसीदास। धरने वाला रहय, तेमन भागे, "बबा, आदमी आगे," कहि। इल्ली भांठा म सकलाय, "कइसे हो बा?" "आदमी निकल गे रिहिस भइया घर के, तुमन मार खा जा रहितेव। अउ रहय चोर, तेमन बने करे भइया, पकड़ा जा रहितेव। अभी तो आधा रात हे यार, चलो काकरो घर अउ जाबो।" अउ जाय, हव, काकरो घर के धान चाउर ल बोहत रहय, सर्र के सीटी मारे, फेर पटके, फेर भागे। तीन चार घांव उसने होइस गा। हव, वो बड़े चोर रहय ते कथे, "हाँ, हाँ, अतका दिन ले चोराथन, त एको जगह सीटी नी परे। ये जब ले आय, तब ले सीटी परत हे। मोला तो गड़बड़ हे भई," कहिके बग ले लाइट मारिस गा। अब बग ले लाइट मारिस नी, त चोवा चंदन लगे हे ददा। ठक ठक ले मुंडा एहर ओंठ के लिटी। चोवा चंदन, बग ले लाइट मारिस, कहे लग गे, "कइसे साधु हो, झूठ बोलथस?" "मैं कहाँ झूठ बोले हंव भइया?" कहा तुलसीदास। "कइसे नहीं बोले हस? तोल पूछेन ते कोन हस कहिके, त तुमन हरो तइसने महूं हरों के, त ते तो साधु अस, चोर थोरे हरस, एकरे सेती सीटी मारत हस," किहिस गा। तुलसीदास कथे, "मैं झूठ नहीं बोले हंव भाई।" "कइसे? तोर समझ में फेर हे।" "काबर?" "काबर केहे त तुमन हरो तइसने महूं हरों कहिके।" "तुमन मइनसे हो त महूं मइनसे हों केहेंव जी, मैं गलत थोरे बोले हों भई। तोरो पांच तत्व से शरीर बने हे, मोरो तत्व बने हे, कर्म अलग हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भगवान के भक्ति में लगे हों अउ तुमन दूसरा के धन ला चोरी करे में लगे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु हो झूठ बोले, कोन देखत रहिस ते मैं सीटी मारे? वाह, भगवान कइसे नहीं देखत रहिस हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल पाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों तो सब ला देखथे रे भइया। कइसे? बिनु पग चलय, सुनय बिनु काना। कइसे? कर विधि करम करय विधि नाना। हाँ, ओकर आँखी नी दिखे, न कान नी दिखे, न हाथ नी दिखे, वो सब काम ल वो कर लेथे। वो सबके ऊपर दृष्टि राखे हे। एकरे सेती मैं सीटी मार देंव भइया। अइसे किहिस नी, चोरहा मन कथे, "ततका दिन ले चोरात हन तेला सब ल लिखे हे?" कथे, "हव, उहाँ जाबे तब पता लगही तोला।" त सब ल जानदा, सब ल जानत हे जी, त तो मैं सीटी मारे हों। त कइसे करे ल बनही बबा? कथे, "एक काम करव, ये काम ल छोड़व अउ साधु के संगत में लगव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी समय हे, सुधर जाहू किहिस नी। वो चारों कांसी के चोट्टा मन कान पकड़िन। हाँ, अब वो दिन ले चोरी नी करन महाराज, हमर मन के कान फूंक दे त तोरे संग रबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल जब भी बनात हस ना, त भगवान स्वीकार करथे। रत्नाकर नानमुन डाकू रिहिस गा, जे रेंगे तेकर मर्डर कर दे। नौ हड़िया आपका जनेऊ राखे रिहिस बाम्हन मन के, बाम्हने मन के मर्डर करके नौ हड़िया जनेऊ, अउ दूसरा मन के अउ ठिकाना नहीं। कइसे? ते वाल्मीकि उल्टा ना, राम घलोक नी किहिस, मरा मरा किहिस। अब मरा मरा कहिके वो उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना, ब्रह्म ज्ञानी बन सकथे। उल्टा मरा मरा कहिके, त हमन तो सीधा राम राम कहाथन। कइसे? तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ। कइसे? खेत में से धान ला बोथन त देखथन का सीधा परही कहिके। वो उल्टा परे, सीधा परे, वो जागही चो। त ये बात हे, राम के नाम में पावर हे। चाहे राम ल उल्टा भज, चाहे सीधा भज, चाहे प्रेम से भज, चाहे गुस्सा में भज। कई झन गुस्सा में भजथे, गरमथे त और गरमाथे, अइसे कहीं होय, प्रेम से भजत चाहे गुस्सा में भजत, नाम तो लेत हस। भगवान ओला स्वीकार करथे दाई ददा। ये बात हे। तो चलो दो नाम संकीर्तन, फिर कथा आरंभ करबो। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा के। तब सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम। रहा बाजा ल बंद कर, बिना बाजा पेटी के। आज पेट्रिकल कर लेथन। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। नहीं, नहीं, तीन पार्टी बनाथन, एक पार्टी हमर, एक पार्टी ददा मन के, अउ एक पार्टी तुंहर मन के। अउ जेकर ज्यादा आवाज होही नी, वो समिति वाला मन 10,000 दिही। अब हमर का जाही, वो मन दिही गा। आवाज जेकर ज्यादा होही तेला। कइसे? एक टीम मोर, मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन कहू ददा मन सीता सीताराम बोलो, तुमन राधे राधे श्याम, अउ तुमन लइका में सीताराम नी बोलना हे, न तुमन लइका में राधे श्याम नी बोलना हे। जे बोलही ते बोनस ओकरे डहर जाही। अइसे जेकर आवाज ज्यादा होही 10,000 मिलही ददा ओला। मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन सीता सीताराम बोलो, तुमन राधे राधे श्याम बोलो। पहिली मैं, ओकर बाद दूसरा में तुमन, तीसरा में मन। जेकर आवाज ज्यादा होही तेल, हे नी? प्रेम से हरि का नाम बोलो। ये तो गए भैया, हमर बेइज्जती कर देथे मन। भाई छोकरा हो त कम से कम आवाज ल त बने करो यार। प्रेम से हरि का नाम बोलो। भाई के ला उतारे लागही तइसे लागत। अब भाई अब बड़ा कन हन, कम से कम बने चिल्लाओ, प्रेम से हरि का नाम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो, प्रेम से हरि का नाम बोलो। नहीं, मोला बरोबर लागत हे सब। हे नहीं, अब कोन ला देबे गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के नाम ला, हे नहीं, जबान में आना चाहिए दाई ददा, उही तो सत्संग के महत्व हे। प्रथम भगति संतन कर संगा, प्रथम भक्ति नवधा भक्ति में। सत्संग में बइठ जाबे ना, प्रथम भक्ति मिल गे। भगवान के नाम गाबे, दूसरा भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम। रावण ला मार दीन। कइसे? अउ अयोध्यापुरी में राम अउ जानकी जी राज करत हे, हे नी? हाँ, राम राज, अउ दूसरा राजा राज करिस तेला नी कहाय, लेकिन राम राज के उल्लेख हे वेद पुराण में। भगवान राज करिस तेकर असन अउ दूसरा राजा थोरे कर सकथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम बने हे, जानकी रानी बने हे, अयोध्यापुरी में सुंदर आनंद से समय बीतत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे, राम सरकार आराम करत हे अउ सीता मैया चरण दबात हे। ओतकी जुवार कैलाश पर्वत में शिव जी बइठे हे, माला जाप करत ददा, इसने माला हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, आधा रात होगे ददा, पार्वती कथे, एक कनिक भजन कीर्तन ल बंद करबो, भोजन पाले तहन करत रबे। शिव जी कथे, पार्वती, लाख काम छोड़ के भोजन करव, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करव, हे नी? रहा, मोर मन होही तब खाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल उपरहा काम रथे, 1 घंटा सब परिवार ला भोजन करही, अपनो करही त 1 घंटा बर्तन भाड़ा मांजत लागथे। कइसे? पार्वती, भाई माता तो ए का, वहू ला सेवा करे लागही गिरस्ती जीवन के। पार्वती कथे, आधा रात, रोज आधा रात हे दई एकर। खा लेती तहन जपत रहती दई कहात। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब पति नी खाय त पत्नी थोरे खाही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, रहा मोर चेली बेटी का करत हे, देख लेथंव। तब पार्वती के ओकर चेली कोन हे? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौरी माता के पूजा करिस तब राम सरकार ला प्राप्त होय सीता जी। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगे। आशीर्वाद दिस नी? हाँ, जा तोला कइसने पति मिलही? करुणा निधान सुजान शीला, सनेह जानत राउरो। राम जी के नाम धर दिस गौरी माता, करुणा निधान। सीता जी उही नाम ला पकड़े हे, काकर? राम जी के। राम जी नी कहाय, प्राइवेट नाम रखे रहिस हे, कोन ह? सीता जी हे। अपन, हे नी, पति देवता के का कहाय? सुनत हो, करुणा निधान। कभी भी राम जी कहिके नी किहिस हो, का किहिस? करुणा निधान। ये करुणा निधान नाम कोन धरे हे राम जी के? गौरी माता। करुणा निधान सुजान शील। ये बात। त सीता जी करुणा निधान कहाय, देखाव कइसे? अउ सीता जी ला सीता जी थोरे कहाय, राम जी का कहाय? सुनत हस प्रिया, ये प्राइवेट नाम हे। तहू मन अपन अपन प्राइवेट नाम रखव, तब ठिकाना परही। त आजकल तो गड़बड़ हे, कवा रंग रंग के नाम हे नी। प्रिया, काबर प्रियाच नहीं हे त काला वो बने बोलही, हे नी? ओकर ऊपर करुणाच नहीं हे, कहाँ करुणा निधान के? करुणा निधान। सीता जी पूजा करिस गौरी के, राम ल पागे। रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे। सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही वा। उदाहरण हे भाई, तुंहर गांव के नी कहंव दाई हो। जो इच्छा करबे तेल पूर्ण करथे भगवान। अउ जोड़ी जांवर बनाना काम शिव जी अउ पार्वती ही मन जोड़ी जांवर बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नी ले। अउ ते बजरंग बली कर जाके कबे, हे बजरंग बली मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नी बांचस। वो बाल ब्रह्मचारी तोर बर टूरी खोजे जाही हो। राम से मिला दे कबे त मिला दे। सब देवता का अलग अलग डिपार्टमेंट हे भाई, मैं बता देत हंव। कइसे? राम से मिला दे कबे त हनुमान जी के चरण ल पकड़, तुलसीदास ल मिलइस नी। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर बिहाव करना हे त शिव जी के आराधना करव। ता तो बोल टूरा मां, कांचा चड्डा ल पहिर के फोरक परत ले, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शिव जी, ओकर असन कोई पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, मन इच्छा पत्नी मिलत हे, बोल बम, हे नी, 12 बरस ले तुमन पूजा करत हो शिव जी के, गौरी माता के, हे नी? हाँ, राम कृष्ण असन पति मिलत हे। ये त जोड़ी जांवर बनाए काम ओकरे ददा, शिव जी अउ पार्वती के, हे नी? त चेली बेटी का करत देख लेथव, त सीता जी चरण दबात हे काकर? राम सरकार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार के चरण दबाइस अउ शयन करे हे। गौरी माता कथे, दुनिया मोला जानथे दई, त आज एक ठन लीला रचहूं कहिके सीता सीता जी ल सपना देखाय बर योग माया ल बलाय लगे। ध्यान लगा कथा सुनव, ये टीवी में भी नहीं दे, ये दूसरा रामायण की कथा, ये रामायण में नहीं, रामचरित मानस में हे नी। एकर सेती ध्यान लगा के सुनव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग माया ल बलाय लगे, योग माया, योग माया, अउ तुरा चली आना, तुरा चली आना। तुरत आकर, तुरत आकर, राम को बनाना, राम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, राम को बनाना, राम को बनाना। प्रकट हो गे योग माया मैया, योग माया महामाया। हाँ, प्रणाम दीदी कथे, शिव जी आंखी मूंदे। हाँ, अउ दीदी घर वाला ल का कबे? कोन जीजा कथे ते? तोरे जीजा मर खा का हे का? हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो। कइसे? दीदी भांटो, ते रोज जीजा कहाथस, एक दिन ओला भांटो कहि दे, ये भांटो कबे नहीं, वो सट ले आ जाही। काय के रे? कथे भांटो इसनेच कबे आही कही। दीदी अउ भांटो, हमर छत्तीसगढ़ी म अब्बड़ फायदा। हाँ, आजकल उसने कहाथन, जीजा, जीजा, नी जीए, मरही तोर बबा नी बांचे। कथे अमर खा का हे का? मरना हे तेला जीजा, जीजा कहि प्रेशर करबे ते। कइसे? दीदी अउ भांटो। कइसे? शिव जी ल प्रणाम करे लगे, प्रणाम भांटो कथे रे, आधा रात के भांटो कहइया कोन ए ददा? बट ले देखिस त योग माया, कइसे आय? अब दीदी बलाय त हाँ, त ओकरे से निपट, मोर भजन कीर्तन ल झन बिगाड़। काबर बलाय दीदी? कहे लगे बहिनी, दुनिया में तोला मोला जानथे, त एक काम कर, मोर चेली बेटी हे सीता जी, अयोध्यापुरी में, त जाके ओला सपना देखा देते या। त का सपना दीदी? कहे लगे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देथे, ए सपना ल देखाबे, वो फूल ल प्राप्त करे बर ओकर मन में तृष्णा जाग जाय। बस, तहन ओ पार लीला बन जाही। कथे हव दीदी किहिस, योग माया अंतर ध्यान हो गे, अयोध्यापुरी पहुंचे लगे ददा। तब वो तो पलक झपकते, हाँ, देवी देवता मन के पावर हे ददा। तब महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आएन तोर दुआर। योग माया पहुंचे लगे, सुते रहा राम जी अउ सीता जी, हाथ ले अइसे करिस ददा, सपना देखाथे। हाँ, एक दो त्री, 50 दो मिरी कही, कइसे देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर दिन मान नी दिखत हे वो। अउ अंधियार में दिखतिस वो। कइसे? सीता जी सपना दिखे लगे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। सपना देखा दिस, योग माया अंतर ध्यान हो गे। अउ सपना देखत देखत एकर निद्रा जाग गे गा। सीता जी कथे, "अई, ये घात सुंदर फूल हे दई, अउ ये फूल ल मैं मंगवा के रहूं, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर, अउ कई जोजन ले सुगंध देथे ना, वो फूल ल मैं प्राप्त करके रहूं। कइसे करंव?" त राम सरकार सुते हे, तेकर चरण ल पकड़ लिस, उठाथे। देखव, पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे, कइसे? चरण ल पकड़ के। आजकल कहाँ पाबे, अच्छा सुते रही तेला हुदर देथे, फेर तहार नी जास, रात दिन एकर सुतई परई हे, ठीक हे। अब बिहनिया ल हुदर देबे तो चाहा पी, सुसुहा खेत डहर जाथे, चाहा पी डारे फलाना, कथे काला यार बिहनिया ल झंझट दे। वो सुते ल परन देन कही, पति देवता हे, अउ ओला उठाना हे, चरण ल पकड़ के उठा। त राम सरकार के चरण पकड़ लिस ओ, कोन हा? सीता जी। तब, हे नी, भगवान के चरण ल पकड़ के उठाए लगे, "प्रभु, उठो ना।" राम सरकार कथे, "आधा रात के काबर उठात हस ओ?" कथे, "हम सपना सपनाए हन दई।" का? "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल कइसनो करके मंगा देते।" राम सरकार कथे, "आधा रात के अभी कोन ल भेजहूं? सूत जा, बिहनिया बताबे," किहिस। कइसे? राम सरकार सूत गे। अउ सीता जी के नींद नी परे, काबर तृष्णा हे ना, कोई चीज ला प्राप्त करे के मन में इच्छा रथे ना, हाँ, सोचबे तहन रात भर नींद नी परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी के नींद पर गे, नाक बाजत हे, भगवान ल निंद्रा का कमी, वो तो पलक झपकते नींद, हाँ, पर गे दादा, हाँ, अउ छोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। डोकरा मन के अउ काबर खोलाय जा रथे उंकर नाक, डोकरा मन के घटारारा भरर, घटारारा भरर कही। माता मन कई झन गारी देथे, कई झन हुतर देथे, "अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रहे दई एकर घटारारा फरारारा मरत रहे।" हव, जवनहा मन के अटकथे, अइसे कथे उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे गा। अब तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कहिता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म अउ त कति ल हवा जाही। छेकानी जाथे गा, फूली नथली में, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हाईवे रोड हे दादा, हमर पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के नींद नी परिस, राम जी सुते हे, रात भर नींद नी परिस गा। होत बिहनिया सीता जी स्नान ध्यान करिस, राम जी स्नान ध्यान करे हे, माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार सीता पहुंच गे, प्रणाम करिस। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम प्रभु। कथे सीता, काली रात के बतात रहे, का बात हे वो? कथे हम सपना सपनाए हन प्रभु। का सपनाए? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते। राम सरकार कथे का के रूख? कथे सोन्ना के। मैं 14 साल बनवास में रहेंव, लेकिन वो पिकी नी फूटे रहिस सोन के। सोन के कहीं पेड़ होही? कइसे? अउ दूसरा रूख के खांधी, सोन के पेड़ औरा, वो पेड़ ह सोन के, हे नी? हाँ। अउ दूसरा रूख के खांधी, अउ दूसरा रूख के खांधी, त पान ह तो ओकरे होना चाहिए ना, त बेल के पान लगे। खांधी दूसरा के अउ पान ह बेल के। हाँ। अउ हीरा मोती मूंगा कथन ते फरे, मूंगा के फर। कइसे? लदालद। अउ फूल फूले ते कई जोजन ले सुगंध देथे, कई किलोमीटर ले। सीता जी ल कथे, वो फूल फूल नी होय, चीक जंजाल हे, वो भोरहा मत रबे ते, छोड़ दे। 14 साल बनवास गेन ते पिकी नी फूटे रहिसे, सोन के रूख होही तेल छोड़ही कोन हो वो? अभी तुंहर काकरो घर सोन के रूख जाग गे हे कही, गांव भर के खेदा कर डारही वो घर वाला। कइसे? अतकी बड़ खिनवा हे, तेकर बर कतका तमाशा होत रथे, कतका डकैती होथे, चोरी चंडाली। कइसे? हाँ, नानचिन खिनवा पहिरी ते माता मन के। बने बइठ, कहाँ चो जाबे का? मैं घबरा गे रहेंव, उठत हे ते कही। नानचन सोन पहिरी त माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही, अइसे गप गप ले, अउ नावा खिनवा पहिर रही ते दिन अइसे करथे, अइसे। एला देखी दई कही, पानी जाही तऊ हलाथे। अई कतका के नावा झुमका ह, काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत दे, आगी लगत तेल ते कार पहिरत। कइसे? कोई भी चीज लेत हो ना त भगवान में समर्पण कराओ, अउ चढ़ा देबे नी, तहन कष्ट नी होय। वो भगवान के वो अर्पण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देथे किहिस ना, तब कहे लगे सीता, वो फूल फूल नी होय, जीव जंजाल। अउ जे बीर गिन ते मन आज ले वापस नी आई, मौत के मुंह में चल देथे। कहे लगे प्रभु, त वो फूल मंगवा देते, मैं नी मंगवा सकंव वो। भाई, त वह सात समुंदर पार मोला लंका लेके रिस रावण, ते ह तिहां विजय पाके मोला लान डारे, त वो फूल ल नी लाने सकबे वो, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता। ये ताली बजान ढोलक ल फोड़ दिही हे, सब ल ताली बजाना हे। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संती ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। कहे लग गे, हाँ, मोला मर्यादा पुरुषोत्तम कथे सीता, जे काम ला भगत करही, वो काम ला मैं नी करंव, अउ जे काम ला मैं करहूँ, तेला भगत नी करे, हे नी? त कोन नान सकथे महाराज? कथे दुनिया में तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही बीर ओला नान सकथे। हाँ, त का का चीज में? कथे नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में विजय पाए हे, भूख में विजय अउ नारी में विजय पाए हे। ये तीनों चीज में विजय पा गे ना, उही बीर हा वो फूल ल नान सकथे। त ते नी पाए हस महाराज? कथे हाँ, मैं तो नंबर एक के भूखर्रा हूँ, किहिस भगवान। बिहनिया मंदिर वाला में संत महात्मा मन, हाँ, भोग लगाथे, उहाँ, हाँ, भोजन पात हंव, हे नी? 12 बजे ते भोजन बनाथस, उहाँ खात हंव, हे नी? एकरे सेती सबरी के बोइर नी बाँचिस मोर मारे। त नींद में, हाँ, 12 बजे पट बंद हो जाथे, त मंदिर में शयन करथों, रात में अयोध्यापुरी में शयन करथों। ये अउ नारी में कथे, नारी में घलोक विजय नी पाएंव। 14 बरस मोला बनवास हो रहिस, तोला नी हो रहिस हे, लेकिन तहूँ ल लेग गेंव, त कहाँ विजय पाएंव? कइसे? त कोन विजय पाए महाराज? ते नी पाए त दुनिया में कोन? कथे, एके झन बीर, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे वो। कइसे? 14 साल ले सुतबे नी करे हे गा बिचारा। सीता जी अउ राम जी बर आसन लगा दे अउ लखन लाल रचरचात ले कनपट के जात ले बान धनुष धर के रात भर बइठे रहय। 14 साल ले नी सुतिस। सबो के सबो सुतही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के राज हे। कइसे? त लखन लाल 14 साल ले सुतेच नहीं, न भोजन नी पइस ओहा। हाँ, तब सबरी माता के बोइर ल घलोक नी खाइस। अरे भूखे नहीं हे तब कतको देते हो, खाबे नी करे ओहा। लखन लाल कथे, दाई, इही ल दे दे, मैं नी पांव। हाँ, मोर बरत हे, 14 साल ले भोजन ही नी पाए हे। कइसे? अउ नारी में विजय पाइस लखन लाल। कइसे? सीता जी जब बनवास बर राम अउ लक्ष्मण सीता जी जात रहय ना, त उर्मिला किहिस, हाँ, हमू जाबो कथे। कहाँ जाबे ते? मैं उहाँ भैया अउ भाभी के सेवा करे ल जात हों, अउ ते माता पिता मन के सेवा करबे इहाँ। राम जी बिना माता मन नी खाही, त कोन खवाही? त दीदी चलो, दीदी जात हे, तहू चल देबे। सोच बाई, इहाँ रहे रह किहिस ओ गा। उर्मिला सती नारी ए। कइसे? उर्मिला कथे, का होइस प्रभु? ते उहाँ सेवा करबे, त मैं इहाँ सेवा करहूँ अयोध्यापुरी में। कइसे? अब जात हस ते आरती जला लेथों किहिस नी, आरती जलात ले बनात ले लखन लाल निकल गे, आरती करन नी दिस उर्मिला ला। काबर? ये आरती करही तहन रोही, अउ रोही तहन, हाँ, बड़े-बड़े बीर मन फेल हो जाथे, माता मन रो देथे ते। हैं? मान लो बिलासपुर जाना हे, निकलत हे, लइका मन पढ़े ल चल दिन, हे नी, दुई दुआ पति पत्नी हे, अब ये बिलासपुर बर निकलत हे गाड़ी धर के, ओतकी जुवार रो दिही माता मन, ये सब झन जाव, अब हम एक झन रहे रबो इहाँ। अइसे किहिस नी, वो मोटरसाइकिल निकलत रहिस ते अउ भीतरा दिस, भाई, ये नी जांव कही। माता मन में पावर हे, हैं? उर्मिला ल जानत रहिस हे, आरती करही अउ रोही। 14 साल में आपके बिना कइसे रहूं कहिके, अउ रोही तहन राम अउ माया एके संघरा नी मिले ददा। तेकर ले एला आरतीच करन नी देंव कहिके लखन लाल निकल गे। उर्मिला कथे, प्रभु, आरती मोला करन नी दे, त महूं प्रतिज्ञा करत हंव, 14 साल बाद ते आबे ना, त इही जोत में तोर स्वागत आरती करहूं। उही जोत त गा, जग जोत जवारा, जगमाता जगमाग। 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 जगमाता जगमग मैया, जगमाता जगमग हो। जगमाता जगमग मैया, जगमाता जगमग हो। जगमाता ले वो जोत जले रहिसे, तब लखन लाल ला शक्ति लग गे ना, तभो ओला असर नहीं करिस। काबर? शक्ति लगना कोई मामूली बात हे? ये दुनिया में सबले बड़े, हाँ, अस्त्र हे, तेकरे नाम शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही शक्ति के जोत जलत हे, त उही शक्ति ओला घात थोरे पहुंचही। हाँ, ये बात हे दादा। तब लखन लाल के सांस फिर गे, नहीं तो शक्ति लग गे ते बड़े बड़े नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी म पावर हे, एकरे सेती आप मन ला सती नारी कथे। कइसे? हाँ, शक्ति बाण घलो कही नी, त पति के प्राण बांच सकथे, ते बने हस त, है नी? से करबे तब काला बांचही वा, ओकर बबा नी बांचे। माता मन के पहिली ये बंदना हे, तोर मुर्दा रेंगे कथे। वो घुसिया गे नहीं त समझ जा, वो डायरेक्ट आखिरी पॉइंट में जाथे मन। हमन छोकरा मन तो कहीं राहपट फाहपट वाला हन, चाय चाय दे देबे, लेकिन ये मन हे, ये मन घुसिया गे त आखिरी, ते कहीं च नहीं कर सकत, तोर मुर्दा च रेंगे कहीं। अब मुर्दा रेंगही त अउ का करही वो? कहीं करे सकथे? पहिली बंदना हे माता मन के। अब एला फोड़थे, अब इही मन सके हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर, है नी? हाँ, दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ माता मन के 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। वो अंगरी झलोक समझथे, अब फूटना हे रे कही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर उर्मिला जोत जलाए लग गे, नारी में झलोक विजय पा गे, नींद नारी अउ भूख। त लखन लाल भल नान सकथे वो, वो फूल ल किहिस ना, तब कहे लग गे, त कहि देवन महाराज कथे, मैं नहीं कहा मोर भाई ला, मोर सेती लखन लाल 14 बरस बनवास भोगे, है नी? ते का, अई नी कबो दई, हमर बेटा बरोबर देवर हे ते, हमर बात ल नी मानी। अइसे किहिस अउ सीता जी चले लग गे कहाँ? लखन लाल के कक्ष में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला माता भोजन दे हे, अउ भोजन दे हे, अउ धुकत हे गा। ए दे, कभी भी माता मन भोजन देथव ना, हाँ, त मांगे के जरूरत मत पड़े। कइसे? भात नहीं हे, भात नान, दार नहीं हे, दार नान, साग नहीं हे, साग नान, पानी नहीं हे, उलत, त कहाँ पाबे? आजकल तो गड़बड़ हे। भात ल दे दिस अउ मोबाइल ल धर के छत में चघ गे। हेलो, क्या सब्जी है? अब ये चिल्लात हे, दार देना। या वो भीख मंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। अइसन मत कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई कोनो ल भोजन दे हा त ओला मांगे के जरूरत मत पड़े, तब ते सुवारी अस भाई, तब सुवारी धर्म तोर सफल होही। अउ सब ला भोजन कराव, तेकर बाद आप मन खाव। हाँ, कहाँ पाबे कई झन तो पहिली अपने छेल डारथे। अउ नारी मन के डबल भोजन हे, नारी भोजन दोई गुना, हमर पुरुष ले डबल खाथे माता मन। हमर गाँव मन तुमला नी कहव, ये मन सुकुरदुम हो जात हे, हमरे तहल लहुटाथे दई कही। पुरुष ले डबल खाथे माता मन। लोग लइका मन नहीं खोरही, स्कूल भेजना हे, नाश्ता पानी दिही, बांच गे तेला। अई फेंक थोरे देबो या लोग लइका के ते, हो गे ओकर। अपन नहीं खोरही तहन फेर खाही। सबो झन ला भोजन पानी दिही, एक चोरिहा मांजे के बेरा होही नी, अतका मतका बांचे हे तेला चूल्हा कर धड़क दिही। हाँ, धड़कत हे अउ मुंह म बोजे हे, ओतकी जुवार कोनो आ जाथे, "ए फलानी," किही तहन जान डारथे, अउ ओकर शुरू हे काम बुता के। नारी भोजन दोई गुना, लाज चतुर्गुण जान, हमन ले जादा शरमाथे माता मन। जे जगह पुरुष खड़े होही तेकर माता मन, हाँ, खड़े होय बर थोड़ा से घबरही ओमन। लाज हे ना, शरम हे। साहस हे छे गुना, हमन ले जादा साहस हे ओकर में। हाँ, कहीं घुसिया गे नहीं, त रात भर मसान गड्ढा म सुत दिही वो। भगइया मन एक ठन कपड़ा लत्ता ल धरही अउ भागही, अब मरो त बांचो कहीं। वो छोकरा दिन मान दी जात निकल लुकाथे ओमन। त मसान गड्ढा म थोरे खोजे ल जाबे। अइसे साहस हे छे गुना, आठ गुन काम प्रमाण। हमन ले जादा आठ गुना काम के प्रमाण हे ओकर में। पुरुष हा शांति दिला दूं कही नारी नी, त ओकर जीव चल दिही ददा, मैं बता देत हूं। तो काम में विजय नी हो सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। सीता जी चले लगे, उर्मिला लखन लाल भोजन दे हे अउ सीता जी पहुंचत हे कहाँ? उर्मिला कक्ष में। सुंदर तागा सुंदर 16 श्रृंगार करे हे, पहुंचे लग गे। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तो। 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 लाली लाली बिंदिया तो। लाली लाली चुनरिया तो। लाली लाली बिंदिया तो। सबो ल बजाना हे, अब माता के सेवा करहू तहू मन ल बने मिलही। सब देवी के स्वरूप हो दाई ददा हो। सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर करके। अउ जे नी टांगे नी, गोही छोही ले। अब तो भजबे। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। सीता मैया की जय। जा खटखटाए लग उर्मिला, "अई खोल ना बहिनी, अई दीदी आत तइसे लागथे।" खोलिस कपाट लगा। अयोध्यापुरी के बात हे, लखन लाल के कक्ष कपाट खुले लग गे। टें कहे कइसे? लकड़ी वाला उसने बात हे, कपाट ह टें कथे। हव, हे नी? अउ टीपा का कपाट ह तीन किसम के बात हे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन गा, वह देवभोग एरिया। हव, आज जाना हे मोला उही तरफ, जंगल एरिया हे, हे नी? अब बस्तर एरिया में गे रहन कीर्तन में, त उधर बनवासी मन हे सब, मुरिया, हे नी? अब वो गेन कीर्तन में, तब रात के बलइन, "चलो न महाराज, हमरो घर चाहा पी लूहू," कथे। अब चल भाई, गेन, ये मन खुसर गे, मैं गेंव ततकी जुवार कपाट, टीपा कपाट हे वो, खइरपा देवा गे। "आन महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" तो टीपा में लिख दे रहा हे वो घर वाला, का लिखे हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखा हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहेगा। अब ये कहाँ पढ़े हो तो महूँ समझ नहीं है, काबर वो तो टीपा अपने बारे में लिखवाय हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहा हे। अउ सही में खुसरे बर पेलेंव गा, पहिली पेलेंव ते चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ दे भड़ांग, ए ददा रे। मैं उती जाने टीपा के तीन किसम के बात हे कहे। अउ लकड़ी के एके घांव बात हे, टें कथे। वो तो लखन लाल के कक्ष हे, खोलिस कपाट ल टें कहे, "आई दीदी, हमन ल नी बला ले, ते कहाँ हे लखन लाल?" कथे, "भोजन पात हे, ले ले बइठव।" बइठिस, हाँ, माता जी आय कहि सुनिस नी लखन लाल, तब तो उठ के भोजन ले प्रणाम करिस, अउ आके कहे लगे, "माता जी, मोला बला ले ते का कारण हे?" कथे, "मैं सपना सपना हूँ लखन लाल, अउ वो फूल ल मोर बर लान देते।" कथे, "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते," किहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे, "भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी मरवाए बर सोचत हस का?" किहिस। सीता मैया कथे, "ते कइसे गोठियाथस बाबू? हे नी, हम मरवाए उरवाए बर नी सोचन दई, वो फूल ल लान दे। वो फूल ह फूल नी होय, जीव जंजाल हे। बड़े बड़े पीर गिन ते मन आज ले ना पता हो गे, आबे नी करे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हम नी कहे हन बाबू, कइसे? तोरे बड़े भाई राम सरकार किहिस हे कि लखन लाल ह लानही कहिके। अइसे किहिस तब तो लखन लाल मुड़ी ल धर रहा हे ते उठ के, "कोन किहिस हे?" कथे, "राम सरकार।" हाँ, अब भगवान किहिस हे तब जहूं भौजी, भले मरव सरव किहिस। त कब जाबे बाबू? कथे, "अभी काला मंझनी मंझना जहूं वो, काली जहूं।" अब एक काम करबे, नियम के भोजन बनाबे। अई त का करेला भरता भर दे? हाँ, हाँ, खुश हो गे सीता जी, जहूं किहिस तहन। का बनाहूं बता? करेला के भरता भरव? हाँ, हाँ। त भिंडी विंडी, तुमा उमा? हाँ, हाँ। अइसन नी बने, नियम के भोजन। का नियम के भोजन? बिन बरसा के पानी। सीता जी कथे, "आई, असाढ़ सावन भादो में बरसथे ते बरसा वाला हे, अब बिन बरसा के पानी काला कथे दई? हो सकथे बाटल साटल में मिलत होही, अब तो गंगा जल ह किराना दुकान में मिल जाथे।" कइसे? हाँ, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध, अइसे किहिस गा। अब गाय दूध, भैंस दूध, छेरी दूध कती ते मिल जातिस, ये माछी ल कइसे दूहबो दई? वो तइसे धरबे त पिचका जाही, सूजी म तीरबे त मटर हो जाही। सीता जी सोचत हे, 14 साल ले बनवास गे रहे, हो सकथे जंगल में कोनो रोठ असन माछी देखे होही। तब उसने कहा, माछी के दूध, हाँ, अउ सात थर के अंधना रचना हे, अब बिन आगी के भोजन ह पकही, अब उही भोजन ल पहूं, अब मैं जहूं। अइसे किहिस नी, सीता जी हाव कहे बर कहि दिस ददा, लेकिन रात भर नींद नी परिस ओकर आई। बिन बरसा के पानी कथे, असाढ़ सावन भादो म बरसथे तेहा, नदिया, नरवा, तालाब, कुआं, बोर, सोर सब में निकलत हे, तो बरसा वाला पानी तो हे का? कइसे? बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, ये सब खात हन धान चाउर ते बोए बरारे वाला हे, चाहे ट्रैक्टर में जोतवा ते नांगर में जोतास। जोतई करबे बोबे त तो मिलही। अब बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न कथे। हाँ, ये मन तो मिली जाही, ते माछी ल कइसे दूहबो दाई? रात भर नी सुतिस सीता जी, मुड़ी ल धर के बइठ गे। होत बिहनिया रसोई में जाके देखथे ना, त गंगार में पानी भरे हे, ते बरसा वाला पानी हे। कइसे? हाँ, धान चाउर हे ते बोए बरारे वाला धान चाउर हे। हाँ, दूध देखही त गाय दूध भरे हे। हाँ, एको ठन चीज उसने नइ हे दाई। अब ये भोजन ल बनावत बनावत कइसे सीता जी ल दुख होगे। कुनावल होगे रे, गुने ल पड़ गे ना। कुनावल होगे रे, गुने ल पड़ गे ना। कुनावल होगे ना, कुनावल होगे जी, माता सीता कुनावल होगे। कुनावल होगे जी, माता सीता ला कुनावल होगे। लइका पना ला गवा डारे खेल में, लइका पना ला गवा डारे खेल में। जवानी झर गे जी काम के डबका तेल में, जवानी झर गे जी काम के डबका तेल में। लइका पना ला गवा डारे खेल में, लइका पना ला गवा डारे खेल में। जवानी झर गे जी काम के डबका तेल में, जवानी झर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया परे खात रबे ददर ददर हाय। गुनाउल होगे ना, तोला जन जन के सुनाउल होगे। गुनाउल होगे ना, तोला जन जन के सुनाउल होगे। माथा ल धर के बइठ गे। ओतकी जुवार अन्नपूर्णा माता ल आराधना करे लग गे। ये जतका भी व्यंजन बनत हे भोजन ना, त कृपा का करे? अन्नपूर्णा माता के। अन्नपूर्णा ला आराधना करे लगे सीता मैया। अन्नपूर्णा मैया, अन्नपूर्णा मैया, अउ टूरा चले आना, टूरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। अन्नपूर्णा माता के आराधना करे लगे, 16 श्रृंगार करके अन्नपूर्णा पहुंचे लगे। तब अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता, हे नी? हाँ, अन्नपूर्णा ला आवाहन करिस तब अयोध्यापुरी आए बर तैयार होत हे, ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी पहुंच गे, ओकर नाम शाकंभरी। प्रेम से बोल शाकंभरी मैया की जय। वो अइसे देवी हे, ते अब का सागे भाजी के वो श्रृंगार करथे। दूसरा देवी देवता में हार, फूल, गजरा सब लगाबो, लेकिन शाकंभरी माता में सब्जी के श्रृंगार चघथे। भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ला रो दे, हार बना दे, उही में प्रसन्न हे। वो सागे भाजी के देवी वो। जतका दुनिया में व्यंजन बनत हे ना, ओकरे कृपा से। अन्नपूर्णा अउ शाकंभरी। प्रेम से बोल शाकंभरी मैया की जय। अन्नपूर्णा आत रहा त शाकंभरी मैया पहुंच गे। दीदी, कहाँ जात हस? कथे, अयोध्यापुरी जात हूँ बहिनी, सीता जी बोलात हे। शाकंभरी कथे, तू ही चला बलाथे यहाँ, हमला त कोनो कुकुर नहीं पूछे कहात। अई त जाबे या, अब कथे त जे चल देते हो, ले जा, तिही चल दे दारी, ओकर समस्या के निवारण कर देबे, जा। अइसे किहिस नी, त अइसने रेंगत रहय। कथे, तोर भांटा रमकलिया ल देखे बर मरत हे अयोध्या के मन। अरे देवी देवता त रूप रंग ल बदल ले, अइसे किहिस गा। त का बनाओ? कथे, एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, राम सरकार बर हार धर ले अउ सीता जी बर गजरा धर ले, मल्लिन के रूप धारण कर ले। उही समय ले मरार समाज, हे नी, मरार फूलमाली, ओमन ह शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। हाँ, मल्लिन के रूप धारण कर रहिस वो। कोन? शाकंभरी मैया। निचट डोकरी बन गे, गजरा धरे हे सीता जी बर, हार धरे हे राम जी बर। कनिहा नवे हे, डोकरी चुंदी पाक गे, अउ चले लग गे अयोध्या गली में, अयोध्यापुरी महल में जात हे सीता जी करा, शाकंभरी मैया। तब माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल। ये माता के सिंगार हे, तुमन सिंगार करहू नी? हाँ, जे नहीं ते मिल जाही, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर, हाँ, सेवा करके देखाव, नी मिलही तब कबे, दुनिया ल देथे त हमन ल नी दीही। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हार। कोने माई बर माथ म टिकुलिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। छोटे माई बर अजरा ओ गजरा, मंझली माई बर हार। छोटे माई बर अजरा ओ गजरा, मंझली माई बर हार। छोटे माई बर अजरा ओ गजरा, मंझली माई बर हार। छोटे माई बर अजरा ओ गजरा, मंझली माई बर हार। बूढ़ी माई बर माथ म टिकुलिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। गुथे वो मालिन गुदरी फूल गजरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गजरा लेके पहुंचे लग गे, चपरासी मन देखिन ना, तब तो भाला ल टार दिन, "प्रणाम माता जी।" कथे, "खुशी रह, कहाँ हे सीता जी?" "हार गजरा धर के आत हों बेटा।" कथे, "ले ले, जाव जाव।" सीता जी रसोई कमरा में बइठे हे, मन हे उदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता, "ए ले बेटी, गजरा लाने हों, ले उही कर राख दे दई, मन उदास हे ते सिंगार करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी करिन सिंगार ना, तब कहे लगे, "बेटी, दुनिया के दुख ला तुमन हरत हो, का चीज के तोला दुख हे तेला बता।" कथे, "का बतांव दाई, एक ठन मैं सपना सपनाय हों।" "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ला मोर बर लान देतिस कहिके, हाँ, मोर तृष्णा जाग गे, तब लखन लाल ला कहे हों, अई त जही या?" कथे, "हव जही।" "कब जही?" "आजे जही।" "अउ भोजन बनाय ल कहे, अई त बना नी देस या, करेला ल भरता भर दे, आलू भूंजी भूंज दे।" "हाँ, हाँ, उसने नहीं, त कइसे?" "नियम के भोजन।" "का का कहे? का का बोले हे?" अइसे कही तब कहे लग गे, "बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध, ओला कइसे दूहबो दई? हाँ, अउ सात थर के अंधना रच के बिन आगी के भोजन ला बनाना हे, अउ उही भोजन ला पाही, तब वो फूल ल लाने ल जाही, अइसे किहिस नी, बस अइसे किहिस, वो डोकरी माता आय रहय ते। अतकीच ए बेटी, सीता मैया कथे, हमर रात भर नींद नी परे हे दई। हाँ, तोरे द्वारा हे। हाँ, हमर जजमान भैया के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, दू झन जजमान अउ बाँचे हे का? हाँ, तीन जोड़ी हे नहीं का? हाँ, तब बने कहाथों मैं, एक डहर के आ हे, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ल कहे लगे, बेटी, बस अतकीच ए। आई, सीता जी कथे, हम रात भर नी सुते हन दई, ते में जानथस दई, ते में बस कथस। कहे लगे, बेटी, ये चुंदी फोकट नी पाके। आई, तब बता न दई, बिन बरसा के पानी का ए? कहे लगे, बेटी, आषाढ़ सावन भादो में बरसथे ना, वो बरसा के पानी। नदी, नरवा, तालाब, कुआं, बोर, बोरिंग, एमे सब निकलत वो बरसा के पानी। अब बिन बरसा के पानी, ठंडा के दिन में, अगहन पूस में नहीं, शीत बरसथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शीत बरसथे दिन, बिन बरसा के पानी वो। आई, तभी कहाँ के पाबो दिनमान? एक काम कर, आज भर कैंसिल कर दे लखन लाल के जेवई ला। रात के में नावा कपड़ा डलवा दे तोर अटारी में, अउ नावा कपड़ा डालबे ना, त शीत बरसही त भीग जाही, अउ कपड़ा भीगही तेल निचोड़ के रखवा लेबे। अइसे किहिस नहीं हे, बने बताय दई। अरे दूत हो, कथे, काय? जाव नावा कपड़ा लानो अउ पूरा छानी ल तोपो। चपरासी मन कथे, काबर तोपो आथे जी? एक झन अउ रहय ते कथे, बेंदरा झन आय कहे। तोला का करना हे, तो कहा तोप ना, हमर काम का हे? जइसे कही तइसे करबो। रात के तोपिन, शीत बरसिस ना त कपड़ा भीग गे, अब भीगी तिही ला निचोड़ के आधा बगही शीत पानी, उही बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न के हे दाई, त ये सब तो बोए बरारे वाला हे। कथे नी जानस बेटी, कथे काय? अरे पसेर चाउर तो हे वो, पसेर चाउर, कमरछठ उपास रथो नी, त वो चाउर आथे ते काय, वो बोए बरारे वाला हे। अतरा भी हम जागे रथे। कइसे? अउ वो जागे रही तिही ल उरार के लानथे, बिन बरसा के पानी, शीत पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, पसेर चाउर, ओला बता दे। उदी ला, पसेर चाउर कहाथे कथे ओला। ध्यान अंते रथे तुंहर, गोठियाथे बतरात। कथा म ध्यान नी देव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन आजे चाहे होही ना तीजा, तीजा आजे पहुंचिन होही, ते मन अइसे करे, हमको क्या करना है, आज आए हैं हम, अइसे कहे। अई नहीं, दू दिन ले सुने, ते मन थोड़ा से लरम हे, अब आज आहे ते अड़िया हे, काबर आजे पहुंचे हे बिचारी। से करे, मैं चिन्हात हों, भोरहा मत रबे। कते कते मन आज आहे ते, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। ध्यान एती रहाय ना, अंते ध्यान मत देव। कथा में मइनसे ल देखथे ओमन, काबर वो आजे आहे। एती ओती देखथे, कोन कोन आहे रे मोर फ्रेंड मन ह कही। वो फरहर करहू ते दिन खोजत रहू फ्रेंड ला भी, कथा म ध्यान दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पसेर चाउर, बिन नांगर जोते वाला जमीन, आई, वो तो हावे, अरे वही तो हे बेटी। अउ माछी के दूध के हे दाई, ओला कइसे दूहबो कथे। अरे माछी के दूध नी होय, अई त काला कथे? अरे मंदरस ला माछी के दूध माने गे हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई त हमर घर तो टीपा टीपा वा खदमोले वाला नी चले, सरी हेर के खादा रहिथे। नावा मंदरस झरवा के लान, अई त कोन ला झरवाहूं? कमार भुंजिया ल कहूं तो मासी ल लेग दिही, पाप होही दाई। तब तो शाकंभरी मैया कथे, अई तुंहर घर तो नंबर एक के रुख चघही, टार दई नी चघे हमर घर। कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। जब ले लंका ले वापस आए ना हनुमान जी, उंहचे डेरा डार दे हे ददा। अब बजरंग बली के मारे कोनो रुख बांची, ता गा। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हनुमान जी ल पुकारे लग गे। हाँ, अब अइस हनुमान जी तो गदा धरे हे ददा। जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव कहे। प्रगट होके प्रणाम माँ, का बात हे? कथे, "मंदरस लान देते बेटा।" त वो त हावे, वो टीपर टीपर नी चले रे, वो खदमोले वाला हे। नावा लानबे जा। तब तो हनुमान जी आकाश में उड़त हे, चले लग गे। हाँ, जाके देखिस त सात छतार के मंदरस माछी, वहू देवी हे, ओकर नाम भामड़ी देवी। कइसे?